है नी। सेकरो में गांव के एकजुट करके रखला, सेकरो में गांव से जे पढ़ल लिखे कर जेकर पाया रहे वो पढ़ के निकललक, नौकरी करलक, गांव में खेती बाड़ी कर हाल चाल ठीक रहलक, धर्म करम गांव में सब करत रहे। और सबसे बड़ा बात कि गांव कर जे युवा रहे, चाहे छोड़ा छोड़ी, सब गांव कर कंट्रोल में रहे, नियंत्रण में रहे। ये सही बात है कि नहीं? पुरखा के बेरा कर बात करत। आज सबसे ज्यादा चिंता गांव में का होत है? माए बाप कर सबसे बड़ा चिंता उकर बेटा बेटी मने। अगर बेटा जवान हो गेलक तो बात सुनत नखे, पढ़ाई मैट्रिक करलक छोड़ दिलक पढ़ाई, नौकरी कोई नहीं मिलत है, वो खेती करे के लिए कुदाल के भी नहीं उठाए चाहेला, कुदाल के खेत में भी नहीं ढुके के चाहेला, काम करे के लिए बाहर कहीं जाए के नहीं चाहेला। और एक समय आ जाला जब वो नशा करे के वाला साथी बनकर साथे दिन भर ताश खेलबे, सांझ के जुआ, और पैसा घटी माए बाप नहीं देबे, और माए बाप के पिटाई भी करी और फिर चोरी। लड़का का रहे चिंता है नहीं, बेटा कर बेटी कर चिंता है कि वो जवान होलक मैया, ओकर बाद ओकर पढ़ाई नहीं होत है, ओकर ले घर में पैसा नखे कि हम कोई जगह शादी कर देब। अब वो मैया के लागत है हमर भविष्य तो पता नहीं कहाँ है। वो कोनो दिन भट्ठा गेलक, कोनो दिन बाहरे काम करे के लिए गेलक, या पता नहीं कोई दलाल मन कर चक्कर में आलक, ओकर बाद वो गांव से गायब होलक तो फिर गुरबे नहीं कही रहे। ज्यादातर गांव में इसने हुआ था, सच है कि नहीं? तो हमरे की बात सोचे के चाहिए कि हमरे कर जे बेरा पुरखा मन जिंदा रहे से बेरा ई काहे तकलीफ नहीं होत रहे, आइज काले होत का ऐसा बदलाव होलक कि हमरे अपन बेटा बेटी के हमरे कंट्रोल में नहीं रख पाए, उमन के अनुशासन में नहीं रख पाए, उमन के संस्कार हम नहीं देवे पाए। ई सोचा रौरे, यही सब सोच विचार की रात्रि पाठशाला कर विचार हमके 2014 में आला। और ये बात जरूरी है कि पढ़ाई लिखाई कर स्तर सरकारी स्कूल में जहाँ हमार बेटा बेटी बने पोता पोती मन पढ़ाए ना, वो सरकारी स्कूल में इतना तनख्वाह देवे कर बाद भी स्कूल में पढ़ाई नहीं हुआ था। अगर सरकारी स्कूल में बढ़िया पढ़ाई होतला बोले बच्चा अनुशासन में रहतना कि नहीं रहतना? बच्चा जे बड़ बच्चा है 8वां 9वां 10वीं कर नशा नहीं करता। हमरे कर मैया मने ऐसा नहीं गड़बड़ाता। तो सरकारी स्कूल में ना पढ़ाई हुआ थे, नहीं अनुशासन में रखा थे, ना ही संस्कार देवा। तीसरा बात, हमरे घर जो धर्म करम है, सरना हमरे सब सरना है जिन मानिला सरना धर्म के धर्म करम कर भी जानकारी नहीं। बड़ा दुख हमके लागेला कई गांव कर पहान पुजार मने हमरे कर पूजा पाठ भी ठीक से नहीं कराए पा। हमके ऐसा गांव से खबर हमके मिले कि हुआ कर माए मने आगे आ गया कि अरे महा पियक्कड़ है के पहान, ये तो पूजा पाठ करबे नहीं करेला, खाली जरा नशा में रहेला। तो जब कोई पूजा पाठ रखे सरहुल है करम है के पूजा करी, तुम माए और दीदी मन कहले हमरे है करा पूजा करना है गांव में, पता है ना के। तो धर्म कर्म भी हमरे नहीं सीखा थे, अपन भाषा के भी भूलते जाती, गीत के भी भूले जाती। बच्चा कर पढ़ाई लिखाई नहीं, अनुशासन में नहीं, खेती बाड़ी जमीन होए कर बाद भी वो खेत कर उपज हर नहीं लेवे पा रहा थी। तो हमरे का समाज कने जाते ओहे खतरा जे अनिल बाबू बताला जे गांव में दूसर जात कर आबादी है और विशेषकर एक विशेष जाति कर बात हम करब, रौर भी ओकर अच्छा आबादी है, वहां से हमरे के बहुत खतरा है। हमरे कर बेटी बहू महफूज नखे। उनकर साथे का हुआ थे नहीं हुआ थे माए बाप के बोले भी नहीं पा रहा थे। और गांव कर हमारे घर जे नेता मने हैं उमन में इतना ताकत और पाया नखे कि विरोध कर सके। तो वोट कौन दवल? ये वोटे कर चक्कर है, एकदम ठीक रहे बोल, वोट कर चक्कर। और जब अनिल बाबू पूछत रहे नहीं कि रवरे बतावा काले हमरे यहाँ पहुंच गेली, उकर एक ठो हम सबसे बड़ा कारण देवा, हमरे नेता चुने में गलती करा थी। कार्तिक बाबा जैसा नेता हमरे के चुने के रहे, तो कार्तिक बाबा मतलब का? कार्तिक बाबा मतलब ईमानदार, कार्तिक बाबा मतलब पढ़ल लिखल योग्य, इतना योग्य, इतना वो पढ़ देला कि आज भी ऊपर बराबर कर इंजीनियर रखा है और इतना बड़का नौकरी में रहलक, केंद्रीय मंत्री रहलक, सैकड़ों में ईमानदार। कार्तिक बाबा का घर देखा कि नहीं देखा? तो लीटा टुली गुमला में मिट्टी कर दीवार और कपड़ा कर छाई। तो इतना पढ़ल लिखल, इतना बड़का इंजीनियर, इंग्लैंड अमेरिका में नौकरी करत रहे, केंद्र में मंत्री रहे, उकर घर ऐसा ईटा ईटा कर भी घर नहीं, इतना ईमानदारी। और तीसरा और जरूरी बात, उ समाज ने जीलक और समाज ने मरलक। तो हमरे के भी नेता इसने नहीं चुने के। हमरे बेटे देखा भैया, हमरे के नेता इसने कार्तिक और जैसे चुने के नहीं कि जे पढ़ल लिखल होवी, योग्य होवी, ईमानदार होवी और समाज ने जी एक बार एक वाला। और हमरे के चुन देवे थी नेता के जे हाड़ी दारू दे देवत है, जे धोती साड़ी के बैठ देवत है, जे कौन दिन मुर्गा और भात खिलाए देवत है, और तू और धर्म कर नशा में रउरे के डाल देवत। हमरे पूछा नहीं रउरे से कि आज तक रउरे से कोई रउर बेटा बेटी कर पढ़ाई कर बारे में पूछे? कोई नेता पूछे कि रउर बेटा कितना पढ़लक, उके नौकरी हम लगवाए देवब या तैयारी करवाए देवब? आज तक पूछे कोई? कोई नहीं पूछे। 5 साल में चुनाव मेरा एक बार पहुंचबे, उन्होंने मुर्गा दारू कर पार्टी, हाड़ी दारू, धोती साड़ी बांटे और ओरे वोट देके अरिसन नेता के चुन देबा जे अगला 5 साल तक नजर नहीं। हमरे कोई नेता ही, हमरे जितना बैठी हैं कोई नेता है? लेकिन नेता इसने हुए चाहिए जे आज रउर बेटा बेटी के बगैर तनख्वाह के पढ़ाते। आज बगैर तनख्वाह के कोई काम करेला कोनो? जब तक कचिया नहीं देबा तो खुद रउर मजदूरी भी नहीं करे। इस चक्कर में अनिल, कार्तिक, नेहा, सुशीला, मुकेश, किरण, राहुल, ये सब लागल है, इमन के कोनो तनख्वाह हमरे देवती। ई मन है असली कार्तिक को नाम, ई मन है असली नेता। सेले जब मौका आई तो इसने सीताराम बाबू भी है, बाबू भी है, नाम बोला थे। ई रात्रि पाठशाला ओहे नेता के पैदा करा थे, उमन के प्रशिक्षण देवा थे और खड़ा करा थे। आज तक कोई नहीं कही रहे ऐसा संस्था। साहब जाना कि अरे ये मने बोक्का मने है, लालची है, मने चार पैसा मन के दे देबे, मन से वोट लेवे, कोई दिक्कत ना। रौरे तो जैसे तैसे अपन समन के समय के काट लेला। रौर बेटा बेटी इस समय से ना गुजरे, इस शोषण से ना गुजरे, उकरे तैयारी हमरे रात्रि पाठशाला में करवा। ये ठीक बात है कि नहीं? से हमरे सब बार बार कह कि रौरे कर गांव वास्ते मुकेश बाबू, किरण, राहुल, सीताराम बाबू और हमरे कर पंचायत समिति सदस्य ई कार्तिक बाबा से काम न इमन के सहयोग करा, अपन बच्चा के पाठशाला भेजा। रौरे में से सब अपन बच्चा के भेजा कि नहीं भेजा? रात्रि भेजा। जे अपन बेटा बेटी के नहीं भेजा है, उमन के भी भेजा। दूसरा बात, अभिभावक रौरे ताकत ही। नेहा बतालक कि आज नेहा अगर खड़ा है कोटाम्बी के एक कर दिलक और ये छोड़ी एकले कर दिलक, एकले इतना छोट छुआ, हमरे कर बूढ़ा बूढ़ी मन नहीं करे पारला, ई करे पारला। काले लगल रहलक कि हटबे नहीं करलक। सब परेशानी से गुजरलक। चार ठो बच्चा आल है, कहीं चार ठो नहीं आल है, लगल रहलक। और आज 4 साल होलक तो आज पूरा गांव एकजुट है, 150 बच्चा स्कूल में आवे ना और गांव में दुख तकलीफ ले एक साथ बैठे शुरू कर। तो रात्रि पाठशाला कर जरूरत के समझा। जे मन रात्रि पाठशाला कर शिक्षक है, ओहे मन हमरे कर आइज कर और काइल कर भविष्य कर नेता है। जे मन आइज फ्री में और बेटा बेटी के पढ़ाता है, सामाजिक और काम कराता है। दुख तकलीफ में रौर साथे खड़ा है, यहे मन रौर नेता है, यहे मन कार्तिक उरांव है। तो रौरे के बधाई हम देवीला, शुभकामना देवीला। कोई बात नहीं, आज आवे नहीं पारले, फिर दोबारा हमरे कोशिश करब कि जब सब बच्चा मन भी हो पाए तो भी मन से हमरे बात करब। खाली एक आखिरी बात, छोट बच्चा मन यहाँ बैठ है और हम ये महसूस करत कि रात्रि पाठशाला कर जो शिक्षा कर स्तर है उके हमरे के ऊंचा करे के। मुकेश, किरण, राहुल, रौरे के मेहनत करे के होई बाबू, और हमरे प्रशिक्षण देवेला बताई ना। रौरे के अगर कोई दिक्कत है कोई विषय के पढ़ाई में तो अनिल से बात करा, नेहा से बात करा, कार्तिक से बात करा कि थोड़े मैथ्स कैसे पढ़ाता पांचवा क्लास के, साइंस कैसे पढ़ाता। रौर अगर कद अगर बढ़ी, शिक्षक कर तौर पे रौर अगर अनुभव बढ़ी तभी नहीं बच्चा बैठवा। माए बाप सोची अरे ये तो सरकारी स्कूल जैसा रात्रि पाठशाला पढ़ाता है, ये मैंने खाली बैठ के खाली गीत और नाच कराना तो होलो, फिर कैसे आवे के मन के। इसलिए जो शिक्षा हमरे कर बेसिक चीज है और शिक्षक के अपन लेवल के बढ़ाए होई ऊपरे और ऊकर ले हमरे मदद करे के लिए तैयार है। लेकिन रौरे मन गांव वाला मन के अभिभावक के रात्रि पाठशाला कर सब शिक्षक के साथ में खड़ा हो गए। बहुत बहुत धन्यवाद, जोहार।